श्रोते हो नमस्कार आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत श्रोतेहो देशातल्या तरुणांच्या आकांक्षांना नवी उमेद देणारा सतरावा देशव्यापी रोजगार मेळा आज संपन्न झाला त्यानिमित्तानंच विकसित भारताच्या अनुषंगानं या उपक्रमाच्या महत्वाशी संबंधित विविध पैलू आणि प्रधानमंत्र्यांचं युवा वर्गाला मार्गदर्शन याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण बोलणार आहोत श्रोतेहो कोणत्याही देशाच्या आर्थिक विकासाच्या वाटचालीत युवाशक्ती हीच त्या त्या देशाची खरी संपत्ती असते म्हणूनच या युवाशक्तीला योग्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्या त्या देशांची सरकार प्रभावी धोरणांची आखणी करत असतात त्यादृष्टीनेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील दोन हजार बावीस सालापासून देशातल्या तरुणांच्या आकांक्षांना नवी उमेद देणाऱ्या रोजगार मेळा या उपक्रमाचा प्रारंभ केला सुरुवातीपासूनच हा उपक्रम देशाच्या रोजगार निर्मितीची एक प्रभावी यंत्रणा म्हणून काम करत आला आहे या मेळ्याअंतर्गत आतापर्यंत अकरा लाखांपेक्षा जास्त युवकांना विविध सरकारी मंत्रालयं आणि विभागांची नियुक्तीपत्रं वितरित करण्यात आली आहेत आजच या उपक्रमाअंतर्गतचा सतरावा देशव्यापी रोजगार मेळा संपन्न झाला या उपक्रमाचा एक भाग म्हणून देशभरातल्या चाळीसहून अधिक केंद्रांवर एकावन्न हजारांहून अधिक तरुणांना नियुक्तीपत्रांचं वितरण केलं गेलं या अंतर्गत टपाल विभाग रेल्वे मंत्रालय गृहमंत्रालय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय उच्च शिक्षण विभाग वित्तीय सेवा विभाग भारतीय विमानतळ प्राधिकरण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पॉवर ग्रिड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या आणि अशा विविध केंद्रीय विभाग आणि सार्वजनिक उपक्रमांमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्रांचं वितरण केलं गेलं या रोजगार मेळ्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संबोधित केलं भारत युवा शक्तीच्या क्षमतेला सगळ्यात मोठं सामर्थ्य मानत आत्मविश्वासानं पुढे जात आहे आणि आज नियुक्त उमेदवारांना मिळालेली संधी म्हणजे केवळ सरकारी नोकरी नसून राष्ट्रसेवेचं माध्यम असल्याची भावना प्रधानमंत्र्यांनी व्यक्त केली ऐकूया ते काय म्हणाले त्यांच्याच शब्दात इशबार रोशनी का त्योहार दिवाळी लिए नियुक्ति पत्र मिलना यानी उत्सवों का उल्लास और सफलता की डबल खुशी ये खुशी आज देश के इक्यावन हजार से अधिक युवाओं को मिली है मैं महसूस कर सकता हूं आप सभी के परिवार में कितना आनंद होगा मैं आप सभी को और आपके परिवारजनों को बहुत बहुत बधाई देता हूं जीवन की इस नई शुरुआत के लिए मैं बहुत शुभकामनाएं देता हूं साथियों आपका ये उत्साह परिश्रम करने की आपकी क्षमता सपने साकार होने से पैदा हुआ आत्मविश्वास इसके साथ जब देश के लिए कुछ कर गुजरने का जज्बा जुड़ेगा तो आपकी ये सफलता केवल व्यक्तिगत सफलता नहीं रहेगी आपकी सफलता देश की सफलता बन जाएगी आज आपको केवल सरकारी नियुक्ति नहीं मिली है आपको राष्ट्र सेवा में सक्रिय योगदान देने का अवसर मिला है मुझे विश्वास है आप इसी भावना से काम करेंगे ईमानदारी और सुचिता के साथ आप भविष्य के भारत के लिए बेहतर व्यवस्थाएं बनाने में अपनी भूमिका निभाएंगे और आप जानते हैं हमारे लिए नागरिक देवो भव ये मंत्र है सेवा भाव से समर्पण भाव से हर नागरिक के जीवन में हम उपयोगी कैसे हो ये कभी भूलना नहीं है श्रोते हो या देशव्यापी रोजगार मेळ्याचा भाग म्हणून आज महाराष्ट्रात मुंबई पुणे आणि नागपूर इथेही रोजगार मेळ्यांचं आयोजन केलं गेलं या निमित्ताने मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर इथं झालेल्या कार्यक्रमात राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार उद्योजकता आणि कौशल्य विकास मंत्री मंगल प्रपात लोढा आणि महाराष्ट्र गोवा सर्कलचे पोस्ट मास्टर जनरल अमिताभ सिंह यांच्या हस्ते ऐंशी जणांना तर नागपुरात झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत एकशे तेरा जणांना नियुक्तीपत्र दिली गेली या नियुक्तीपत्रांच्या माध्यमातून युवा वर्गाला विकसित भारत आणि आत्मनिर्भर भारताचा संकल्प पूर्ण करण्यात स्वतःचं योगदान देण्याची महत्वाची संधी लाभली असल्याचं मत आशिष शेलार यांनी मुंबईतल्या कार्यक्रमाला संबोधित करताना व्यक्त केलं ते म्हणाले दोन बावीस जो प्रधानमंत्री मान्य मोदीजीने रोजगार मेला ये विषय की शुरुआत की और आज है सत्रहवा रोजगार मेला है सभी अलग अलग डिपार्टमेंट शासकीय पी शासकीय यू इनको टाइम बाउंड कार्यक्रम दिया है आपके यहाँ के जो आवश्यक पदों की निर्मित आवश्यक पदों पर चयन और उस चयन से योग के व्यक्ति बहुत पारदर्शक पद्धति से अपनी गुणवत्ता और क्षमता के आधार पर उस आधार पर हम सबको नियुक्ति और रोजगार का साधन मिले ये व्यवस्था को खड़ा करना एक कर्तव्य करके सरकार ने कहा आज के दिन महाराष्ट्र में ही तीन जगह पर मुंबई नागपुर और पुणे ये महाराष्ट्र में मिला हो रहा है पूरे देश में चालीस से भी ज्यादा जगह पर चालीस जगह पर और छोटे नहीं लेकिन इक्कावन हजार युवाओं को आज नियुक्ति पत्र मिल रहा है और मैं पढ़ रहा था डिपार्टमेंट ऑफ पोस्ट मिनिस्ट्री ऑफ रेलवे मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स मिनिस्टर ऑफ हेल्थ एंड फैमिली वेलफेयर डिपार्टमेंट ऑफ हायर एजुकेशन डिपार्टमेंट ऑफ फाइनेंशियल सर्विसेज और उसी के साथ साथ जो जिसमें पावर ग्रिड कॉरपोरेशन ऑफ इंडिया हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड कोल इंडिया लिमिटेड गैस अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड ऑयल एंड ने इतने पदों पर आज यहाँ पर नियुक्ति पत्र दिया जाएगा मुझे तो लगता है आज के दिन सही मायने में आपके परिवार में और हमारे परिवार में ये दीपावली और दिवाली का दिवस है बहुत सपने आपने और उससे भी ज्यादा आपके माता पिता ने देखे अपने माता पिता और परिवार में इस सपने को पूरा होने के लिए बहुत मेहनत की मैं ऐसे बहुत सारे परिवारों को जानता हूँ कि जिस परिवार के माता पिता मानो उनकी पूरी जीवन मेरा बेटा या बेटी कहीं अच्छे जगह पर जॉब पर लगकर हमारे परिवार को और उसके करियर को संवारे ये सपना देकर जीने वाले माता पिता पूरा जीवन खपा देते हैं मुझे कुछ नहीं चाहिए मेरी चाहत मेरी आदत मेरी आवश्यकता इसको बाजू में रखकर मेरे पुत्र या पुत्री की आवश्यकता और करियर के ऊपर खुद के जेब को काट कर आपके करियर और पढ़ाई पर खर्चा करते हैं। और एक ही सपना होता है कि मेरा बेटा या बेटी उसका नाम रोशन हो बड़ा हो परिवार बड़ा हो हाँ इस कार्यक्रम के माध्यम से मैं उन सभी आपके माता पिताओं को भी चरण स्पर्श करता हूँ उनको भी अभिनंदन करता हूं कि इस प्रकार की आपके करियर के लिए उनका कॉन्ट्रीब्यूशन है आज आपके लिए दीपावली का दिन जरूर है नए जीवन की शुरुआत है कोई ब्रांच पोस्ट मास्टर बनेगा कोई रेलवे में स्टेशन मास्टर बनेगा कोई सीआरपीएफ में जवान बनेगा कोई कांस्टेबल हेड कांस्टेबल बनेगा कोई मेडिकल ऑफिसर बनेगा कोई प्रोफेसर बनेगा कोई रजिस्ट्रार बनेगा कोई टेक्नीशियन बनेगा कोई उसको एनजीसी का इंजीनियर बनेगा एचपीसीएल में इनोवेशन में काम करेगा या आपके लिए तो आपके जीवन को व्यावसायिक आगे बढ़ाने का मौका जरूर है लेकिन मैं आपसे इतना जरूर करबद्ध कहना चाहता हूँ कि सिर्फ उतना ही उसका उद्देश्य मत रखिए। भारत ने अभी नया सपना देखा है वो विकसित भारत टू जब भारत सौ साल स्वतंत्रता के पूरा करेगा उन्नीस से लेकर दो तक और दो पे में हम विकसनशील नहीं हम विकसित बनना चाहते और मुझे जो दिखाई रहा है आपकी उम्र और अनुभवता के आधार पर जब भारत दुनिया के लिस्ट में विकसित भारत होगा उसमें आप सबका योगदान होगा क्योंकि आप सब लोग अभी भारत की सेवा में लगे हुए हैं भारत आत्मनिर्भर भारत का सपना देकर आगे बढ़ रहा है और आत्मनिर्भर भारत तब बनेगा जब मेरी युवा शक्ति आपके माध्यम से अपने अपने क्षमता के अनुसार जहाँ पर भी आपकी नियुक्ति हुई है वहाँ पर प्रामाणिकता से सचोटी से सहभागिता से देश हित से कर्तव्य तत्परता से अपना कार्य करेंगे तब भारत दो में विकसित तो और आत्मनिर्भर भारत की यात्रा में अग्रणी होगा आज का ये रोजगार मिला सही मायने में दिवाली इसके लिए क्योंकि भारत का सपना इतने सालों का दो में जो बनेगा उसमें संविधा और योगदान देने का मौका आप सबको मिल रहा है श्रोते हो एका अर्थानं हा उपक्रम म्हणजे विकसित भारताच्या संकल्पाला गती देण्यासाठी युवा सामर्थ्याचा उपयोग करून घेण्याचं माध्यम ठरलं आहे या उपक्रमाच्या निमित्तानं देशाच्या प्रशासन व्यवस्थेत पाऊल ठेवणारा युवावर्ग नवोन्मेष संशोधन आणि नवतंत्रज्ञानाची कास धरणारा आहे स्वाभाविकपणे त्यामुळे देशाच्या प्रशासन व्यवस्थेच्या प्रगतिशील परिवर्तनाचा पाया अधिक बळकट होणार आहे याच अनुषंगाने या उपक्रमाविषयी महाराष्ट्र गोवा सर्कलचे पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंह यांनी व्यक्त केलेलं मत आपण ऐकूया आज ये 40 पे हमारे देश में किया जा रहा है और इसका सबसे बड़ा उद्देश्य है क्योंकि ये हमारे युवाओं के भविष्य से जुड़ा है पूरे देश में एक साथ 40 स्थानों पे जैसे ये हो रहा है हमारे महाराष्ट्र राज्य में तीन प्रमुख स्थानों में मुंबई नागपुर और पुणे में आयोजित किया जा रहा है और विशेषकर हम इस बात से बहुत गौरवान्वित हैं कि भारतीय डाक विभाग को ये जिम्मेदारी सौंपी गई कि 40 जगहों पे आज इक्यावन हजार से अधिक विभिन्न मंत्रालयों और विभागों के से चयनित लोगों को उनकी नियुक्ति पत्र प्रदान किए जाएंगे यह केवल एक आंकड़ा नहीं है इक्यावन एक्या, हजार परिवारों को का भविष्य आज बदलेगा उसकी भविष्य की गारंटी हो तो मैं फिर से सारे चयनित उम्मीदवारों को शुभकामना देता हूं क्योंकि ये नियुक्ति आपके लिए एक नई शुरुआत है और इस अवसर पर यहाँ आप देश की सेवा के साथ साथ अपने खुद के व्यक्तिगत लक्ष्यों को भी प्राप्त करेंगे श्रोते हो या उपक्रमा अंतर्गत नियुक्ति पत्र मिला उम्मेदवार मनात खर्थान दिवाड़ी भेट मिला भावना होती तर दुसरीकडे आपल्या वैयक्तिक आकांक्षा साध्य करण्यासोबतच देशाच्या वाटचालीत योगदान देण्याच्या कर्तव्यपूर्तीच्या दिशेने खरी वाटचाल सुरू झाल्याची जाणीवही त्यांच्या मनात बळ धरू लागली आहे याच अनुषंगानं नियुक्तीपत्र मिळालेल्या काही उमेदवारांनी आकाशवाणीकडे व्यक्त केलेल्या भावना आपण ऐकूया हे सांगताना खूप आनंद होत आहे कारण की यावर्षी रिझल्टसुद्धा दिवाळीला आला आणि माझी दिवाळी खूप चांगल्यापणे साजरी झाली आणि माझे फ्युचर प्लॅन्स असे आहेत की मला फक्त या पदानिमित्तच सेटलडे व्हायचं आहे मला अजून बरेच पुढे प्रमोशन घ्यायचे आहेत जसं असिस्टंट कमांडंट ट्रॅक आणि मी बरेच प्रयत्न डिपार्टमेंटल थ्रू करत राहतात आज या रो रोजगार मेळाच्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये मला सब इन्स्पेक्टर इन मिनिस्टर ऑफिस अशी मला एक अपॉइंटमेंट लेटर भेटलेलं आहे त्याआधी मला खूप आनंद झाला आहे आणि माझ्याहून जास्त माझ्या घरवाल्यांना आणि माझ्या आईला तर खूप जास्त आनंद झाला आणि इथून पुढची रिस्पॉन्सिबिलिटी ही खूप मोठी आहे माझ्या खांद्यावरती हो एका अर्थाने रोजगार मिळाला म्हणजे केवळ नियुक्तीपत्र वितरणाचा उपक्रम नाही तर तो विकसित भारताच्या उज्ज्वल भविष्याची मुहूर्तमेढ रोवणारा ठोस कार्यक्रम आहे हो आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए आय आर या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला सादरकर्त्या आणि संपादन भावना गोखले निर्मिती गुरुनाथ तेरवणकर निर्मिती सहाय्य मोनाली निचिते लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन उमा रायकर